ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग रामेश्वरी बघेल के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह किहीन कि देश ल सरलग पर्यावरण के विकास ऊपर ध्यान देना चाही, जउन मजबूत अर्थव्यवस्था, धन अउ हरित विकास ल प्रोत्साहित करय। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र काली राज्यपाल के अभिभाषण ले होही शुरू। सत्र के दौरान कुल 13 बइठका होही। अउ प्रदेश म आज ले विश्व ग्लूकोमा सप्ताह के शुरुआत। 12 मार्च तक चलइया सप्ताह के दौरान सबो प्राथमिक अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के संगे संग जिला अस्पताल म होही आंखी के जांच। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि देश ल सरलग पर्यावरण के विकास ऊपर ध्यान देना चाही, जउन मजबूत अर्थव्यवस्था, धन अउ हरित विकास ल प्रोत्साहित करय। उमन किहीन कि हर शहर म एक ठिन आधुनिक कचरा प्रबंधन प्रणाली अउ आधुनिक अपशिष्ट प्रबंधन संयंत्र होना चाही। प्रधानमंत्री ह ये विचार पुणे म मुलामुथा नदी के प्रदूषण कमती करे ले जुड़े परियोजना के शिलान्यास के बाद किहीन। उमन किहीन कि जल संसाधन के महत्ता ल समझाय बर शहर अउ जिला म नदी उत्सव ल प्रोत्साहित करना चाही। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र काली ले शुरू होही। 25 मार्च तक चलइया ये सत्र के दौरान कुल 13 बइठका होही। सत्र के शुरुआत काली राज्यपाल के अभिभाषण ले होही। राज्यपाल के अभिभाषण बिहनिया 11 बजे ले शुरू होही। एकर सोझे प्रसारण आकाशवाणी अउ दूरदर्शन ले करे जाही। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह 9 मार्च के अवइया वित्तीय बछर बर बजट प्रस्तुत करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ छत्तीसगढ़ हाईकोर्ट के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति अरूप कुमार गोस्वामी के उपस्थिति म आज रायपुर म एक ठिन बइठका आयोजित करे गीस। बइठका म उच्च न्यायालय समेत प्रदेश के जम्मो न्यायालय म सुविधा बढ़ाय बर IT के जादा ले जादा उपयोग, ई-कोर्ट अउ ई-चालान प्रणाली के प्रगति के संग कोर्ट म डॉक्टर मन के वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले उपस्थिति समेत कतकोन विषय ऊपर गोठबात होइस। बता दन कि छत्तीसगढ़ के न्यायालय मन म न्यायिक प्रक्रिया ल नागरिक मन बर सुविधाजनक अउ पारदर्शी बनाय के संग ऑनलाइन जानकारी देवाय बर प्रौद्योगिकी के उपयोग करे जावत हे। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला म सरलग कमी आवत हे अउ औसत संक्रमण दर 0.44 फीसदी म आ गे हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 82 ठन नवा मामला आघू आय रिहिस। उहें, प्रदेश के 10 ठिन जिला महासमुंद, रायगढ़, जांजगीर चांपा, सरगुजा, सूरजपुर, बलरामपुर, जशपुर, सुकमा, कांकेर अउ बीजापुर म काली कोरोना संक्रमण के एको ठन मामला आघू नइ आइस। ये बेरा 831 मरीज मन के इलाज प्रदेश के आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हे। विदेश मंत्री डॉक्टर एस जयशंकर ह किहीन हे कि यूक्रेन म फंसे 2500 भारतीय ऑपरेशन गंगा के तहत 13 ठिन उड़ान ले आज स्वदेश पहुंचही। अब तक यूक्रेन के आसपास के देश ले 13,000 ले जादा भारतीय वापिस लहुटे हें। नई दिल्ली म काली विदेश मंत्रालय के प्रवक्ता ह बतइन कि पाछू 24 घंटा म करीबन 2900 भारतीय मन ल स्वदेश लाने गीस। ओमन किहीन कि खार्किव ले करीबन सबो भारतीय निकाले गीन हे। उहें, यूक्रेन म भारतीय दूतावास ह बतइन कि पेसोचिन ले सबो भारतीय सुरक्षित निकल चुके हें। दूतावास ह एक ट्वीट म किहीन कि अपन नागरिक मन ल सुरक्षित वापसी भारत के प्राथमिकता हे। महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेंड़िया ह काली राजधानी रायपुर के शंकर नगर के बीटीआई मैदान म चार दिवसीय महिला मड़ई के शुभारंभ करिन। ये दौरान प्रदेश के कई जिला ले आए महिला स्व सहायता समूह अउ महिला उद्यमी मन डहार ले बनाए गे जिनिस के प्रदर्शनी लगाए गे हे। ये मउका म श्रीमती भेंड़िया ह किहीन कि राज्य सरकार ह महिला मन ल आत्मनिर्भर बनाए बर कतकोन नवा रद्दा गढ़े हे। ये मड़ई म महिला मन के सशक्त अउ आत्मनिर्भर होवत जिनगी के झलक दिखाई देवत हे। एखर ले महिला समूह अउ उद्यमी मन ल नवा चिन्हारी मिलही। ये महिला मड़ई म गोबर ले बनाए झालर, फिनाइल, हर्बल साबुन, मोमबत्ती अउ पेंटिंग समेत कतकोन जिनिस बेचे बर उपलब्ध हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन, त छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। देश भर म चलत जनऔषधि सप्ताह के काली समापन होही। समापन समारोह म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रायपुर के जनऔषधि केंद्र म बिहनिया 11 बजे वर्चुअल माध्यम ले औषधि संचालक अउ लाभार्थी मन ले गोठबात करही। रायपुर म मुख्य कार्यक्रम भारतीय जनऔषधि केंद्र खंडेलवाल पॉलीक्लिनिक कोटा म आयोजित करे जाही। प्रदेश म लोगन मन ल ग्लूकोमा के बारे म जागरूक करे बर आज ले विश्व ग्लूकोमा सप्ताह मनाए जावत हे। 12 मार्च तक चलइया ग्लूकोमा सप्ताह के दौरान सबो प्राथमिक अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के संगे संग सबो जिला अस्पताल मन म 40 बछर ले जादा उमर के लोगन मन के आंखी के जांच करके निशुल्क चश्मा घलो बांटे जाही। ये बीमारी के बारे म लोगन ल जागरूक करे बर आंगनबाड़ी, स्कूल अउ सामुदायिक भवन म संगोष्ठी घलो आयोजित करे जाही। बता दन कि ग्लूकोमा यानी काला मोतिया आंखी के गंभीर बीमारी हे। ये बीमारी ह उम्रजनित अउ अनुवांशिक घलो होथे। देश के पूर्वोत्तर राज्य मन के संस्कृति, नृत्य, शिल्प अउ व्यंजन ऊपर आधारित कार्यक्रम ऑक्टेव के आयोजन रायपुर के शासकीय विज्ञान महाविद्यालय के मैदान म करे जावत हे। काली ले आयोजित ये कार्यक्रम के शुभारंभ गृह मंत्री ताम्रध्वज साहू ह करिन। ऑक्टेव के आयोजन पूर्वोत्तर के आठ राज्य के पारंपरिक संस्कृति के प्रोत्साहन अउ संवर्धन बर जम्मो देश म करे जावत हे। दक्षिण मध्य क्षेत्र के सांस्कृतिक केंद्र नागपुर, केंद्र अउ राज्य सरकार के संस्कृति विभाग के तत्वावधान म आयोजित ये कार्यक्रम म पूर्वोत्तर राज्य के करीबन 250 कलाकार अपन-अपन राज्य के सांस्कृतिक नृत्य के प्रस्तुति देवत हें। कार्यक्रम के दौरान दर्शक मन पूर्वोत्तर राज्य मन के स्वादिष्ट व्यंजन के स्वाद घलो ले सकत हें। बता दन कि केंद्र सरकार के संस्कृति मंत्रालय डहार ले स्थापित दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र सात क्षेत्रीय केंद्र म ले एक हे, जेखर मुख्यालय नागपुर म हवय। एमा छत्तीसगढ़ के संग महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगाना, आंध्र प्रदेश अउ कर्नाटक ल घलो शामिल करे गे हे। ऑक्टेव के समापन 8 मार्च के होही। ये कार्यक्रम म संस्कृति मंत्री अमरजीत भगत शामिल होही। रायपुर जिला के चंदखुरी म जिला स्तरीय जैविक कृषि मेला सह सॉइल हेल्थ कार्ड योजना के तहत प्रशिक्षण अउ प्रदर्शनी कार्यक्रम के आयोजन करे गीस। कार्यक्रम म नगरीय प्रशासन मंत्री डॉक्टर शिवकुमार डहरिया ह किहीन कि कृषि विभाग सरकार के सबले महत्वपूर्ण विभाग हे। ये मउका म ओमन राज्य सरकार डहार ले किसान के हित म चलाए जावत योजना के जानकारी लीन। संगे संग कृषि, उद्यानिकी अउ मत्स्य विभाग के हितग्राही मन ल चेक अउ कृषि ले जुड़े जिनिस घलो बांटिन। रायपुर के तीर सेरीखेड़ी म होय एक सड़क दुर्घटना म एक झिन युवक के मउत होगे। उहें, चार झिन आने नाबालिग मन घायल होगिन। घायल मन ल अस्पताल म भर्ती कराए गे हे। मिले जानकारी के अनुसार, आज बिहनिया पांच झिन छात्र गाड़ी ले घूमे बर निकले रिहीन। इही दौरान सेरीखेड़ी के पुलिया पार करत बेरा गाड़ी ह पलट के पुलिया खाल्हे गिर गिस। मंदिर हसौद पुलिस घटना के जांच करत हे। अब थोरकुन समाचार सार म। दुर्ग म सड़क निर्माण कारज शुरू करे के मांग ऊपर भाजपा कार्यकर्ता मन आज मानव श्रृंखला बना के नगर निगम अउ प्रदेश सरकार के खिलाफ प्रदर्शन करिन। जांजगीर चांपा म जिला शिक्षा अधिकारी ह डभरा बीईओ ऑफिस के एक झिन लिपिक ल शिक्षक के सर्विस बुक म छेड़छाड़ करे के आरोप म निलंबित कर दे हे। कोंडागांव जिला के बासकोट चौकी क्षेत्र म पुलिस ह अवैध रेत परिवहन करत तीन ट्रैक्टर ल जब्त करे हे अउ राजनांदगांव जिला के चिखली पुलिस ह करीबन 1.5 किलो गांजा के संग एक झिन युवक ल गिरफ्तार करे हे। अब आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री ह किहीन कि देश ल सरलग पर्यावरण के विकास ऊपर ध्यान देना चाही, जउन मजबूत अर्थव्यवस्था, धन अउ हरित विकास ल प्रोत्साहित करय। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र काली राज्यपाल के अभिभाषण ले होही शुरू। सत्र के दौरान कुल 13 बइठका होही। अउ प्रदेश म आज ले विश्व ग्लूकोमा सप्ताह के शुरुआत। 12 मार्च तक चलइया सप्ताह के दौरान सबो प्राथमिक अउ सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के संगे संग जिला अस्पताल म होही आंखी के जांच। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।